मुड़ी काट दिले। लड़का ब्रह्महत्या बन के ब्रह्मा जी के अति हरि के रूप धर के लगले ब्रह्मा जी के चहेटे। भागत भागत भइले कहाँ। देला सायता ननुए राम जी। अरे दुखवा में हो खाना सहैया। अरे दुखवा में हो खाना सहैया। तखे देला सयता अरे धावा धावा भागत भागत कहाँ गए ब्रह्मा जी? काशी में गए जाके भगवान भोलेनाथ से कहले कि हमरा के जान बचाई न तो जान ना बची। का बात बा? कहले कि हरि के लइका हमरा छेट के यहाँ तक लौले बा। भगवान भोलेनाथ गइले कहले कि शांत रखल जबले हमारा स्थान ना दो तो हम शांत ना रहे। भगवान भोलेनाथ कहले कि जा कि हम मर जाई तो मथमुंडल होई तस्कर्म होई। अब 5 गो बाल छोड़ के तहरा के वही में स्थान दिहल जाए। तो हरि के लइका विश्वरूप के स्थान होला। कहीं एगो हमरे के गजल के भाव लागल बबुआ। अरे बाबू रागनी। अरे जी रामनिया तोरा बहन के रखे। हेलो इधर आ। सुनील बा प्रेम का कहानी गबल है। सुनील बा उमेश भाई कहाँ कोई नहीं रहा। आखिर प्रेम कथा का है चाचा जी? प्रेम संतोष भैया कोई खराब चीज ना है। प्रेम करे के चाहिए लेकिन केकरा से प्रेम के न कइले। प्रेम के न कइले बा के भगवान प्रेम कइले माता जानकी से फुलवारी में से तो धनुष तोड़ के लावे पड़ल। भगवान कृष्ण रुक्मिणी से रोड मैरिज कर ले प्रेम कइले तो रोड मैरिज करके लावे के पड़ल। अब आजकल प्रेम तो ऐसा करे थे ना। प्रेम ना है आजकल चाचा जी। आज तो प्यार लोग करे लागल। प्रेम है कहाँ प्यार करे लागल। तो संतोष भाई एगो लड़का लड़की के प्रेम रहे बड़ी दिन से। दिने रात दोनों बेचैन रहला दोनों। मत कह मजे जबले मोबाइल के बैटरी चुई चुई ना करे तबले बात होते रहल। अब वो समय के बात रहे जब प्रेम में दीवाना रहे थे। अचानक लड़कवा सुनलस कि लड़किया के शादी सेट हो गई। अब लड़कवा के बेचैनी ले लेवा भेंट करे खातिर। कहे करे अरे हमरा खातिर
कैसे कह देलस हमरा रहते तो विकास के साथे न जा सकेलू पर कसवा कबो ना होई। अब लड़किया के एक दिन अगे रमेश मिस कॉल मार के पीपल के पेड़ तर बोलबले हाँ अतने टाइम होता लड़कवा देखो देखो चुपे जाता लड़की बार बार खोल के देखती है कौची रे मोबाइल के लोग रे। अब देखो तो लड़कवा के केहू देखो तो नहीं थे ना और लड़किया पीपल के पेड़ तर खाड़ बा। बोल बोल अगे रमेश अरे अरे सूरजा बहू वो हिया कि ओकर मैया हिया। अरे आ तारा उदास देखा तनी का बात बारे का भइल बोल। तो हम सुनले बानी के तोहर शादी का तो सेट हो गइल बा। शादी सेट हो गइल बा। अरे पगली वो दिन के बात याद कर हमारे बाबूजी 3000 रुपया दिया करते थे कोचिंग करने के लिए। मैं 1500 रुपया का तुमको गोलगप्पा खिलाया करता था।